बढ़िया। अरे खोल ले रहा काहे ला हर समय गुस्से में रहो हो? जल्दी खोल ले तो तोड़ देबो आय। आई बाप लगो ही गांजा उजा मार के अलखिन की। अच्छा ये बताओ तोर कौन आदत हो गेलो फोन नहीं उठावे वाला? आज कखनी फोन कैलू ह? नहीं कैलिया फोन, देखी तो मोबाइल पर 20 गो मिस कॉल होता। बेटिंग जा रहे तो जा रहे, बाप रे केकरा से बतियाई है जानू है। आज मोबाइल छोड़ दो, पहले मोबाइल तो अपन लाओ। आई बापा देखू ने लगो है कि ओझट आ रहल है। अरे ऐसन बात ना है जैसन तू सोच रहल हो। आगे करो ही फोन ता बताबो हो बेटिंग लागो हो के करो से कहले ही सेटिंग। सच सच बताओ अभी लाइन पे कौन था? ऐसे काहे बोल रहे हैं? तब की बोलियो बोल। सुनिए राजा जी मेरी मम्मी का फोन था। अरे राजा जी मेरी मम्मी का फोन था। मेरी मम्मी का फोन था। दिन भर ला बिजी रहो हो तोरे फोनमा बुझो ही औ हम सबे बहनमा। ज्यादा शक मत कीजिए, इतना भी हमरा पे कीजिए ना डाउट, माइंड से गलत फहमी कीजिए आउट। देखे जब मोबाइलवा था नंबर अननोन था। हाँ जी नया नंबर ली है मम्मी। अननोन था। राजा जी मेरी मम्मी का फोन था। अरे राजा जी मेरी मम्मी का फोन था। मेरी मम्मी का फोन था। ठीक हो तो फिर से लगाओ जल्दी कॉल गे, नहीं तो बिगड़ जैतो औरी माहौल गे। औरी माहौल गे। चंदन ये दो वंशी कर लीजिए बात जी, मम्मी का है बहुत सीरियस हालात जी। अमित जब पूछा तो मुँह काहे मौन था। अरे क्या बोले आप ऐसा से पूछे कि हम डर ही गए। राजा जी मेरी मम्मी का फोन था। अरे राजा जी मेरी मम्मी का फोन था। देखिए जी शक मत कीजिए।